माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। तोहर नाम का है डीजे अजीत राज डाली के गियोरा बहा मारे लयना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला यारा बाटे हम डाली के गियोरा बहा मारे लयना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। तोहर नाम का है डीजे अजीत राज सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे भूतो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे भूतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उठब आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उत कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलागी तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा के ले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। यारा बाटे हम म्यूजिक वाला तोहर नाम का है डीजे अजीत राज रे होला के हाथा काथा भोरल बगूदा आतन को लजाले ना ऊ लव यू बोले सीधा ये सखी के होला के हाथा काथा भोरल बगूदा आतन को लजाले ना ऊ लव यू बोले सीधा बुझल बात सब धर्मेंद्र भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइक बारे यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम